छोटे मालकिन? कपड़े पहन ले जी। हाँ। कितने अच्छे लग रहे हो जी। आपके लिए खाना लाई थी। ये ले सेक्रेटरी। ओए। देखा ना? हाँ। तोर बाई साया पहन के हाथ अच्छा। चलो ना प्रकाश, मैं आपको अपने हाथों से खाना। प्रकाश। ठीक है छोटे मालकिन। मीठा हे यार, असने खाथे बड़े घर के आदमी मन यार। सुनते हो प्रकाश? हाँ छोटे मालकिन। मैं आपको खाना खिला चुकी हूँ। हाँ। अब एक बात कहना चाहती हूँ प्रकाश। ऐसे का बात है छोटे मालकिन? सुनते हो प्रकाश? हाँ। मैं इस बात को कैसे कहूँ, मुझे समझ नहीं आ रही है प्रकाश। मुंह का ना। सुनते हो प्रकाश? हाँ। जब मैं कॉलेज में पढ़ती थी प्रकाश, हाँ। तो आपके जैसा खूबसूरत हैंडसम लड़का मैंने कहीं नहीं देखी प्रकाश। ओए, जब मैं बइला भैंसा चराओं ना, हाँ। मैं तो सारी सेक्रेटरी में कभी जिंदगी में नहीं देखे। सुनते हो प्रकाश? हाँ। मेरी रातों की नींद उड़ चुकी है प्रकाश, मेरी दिल की धड़कन तेज हो चुकी है प्रकाश। आपसे मैं प्यार करती हूँ प्रकाश, I love you Prakash. ओंठ फट गए हे तो बोरोप्लस लगा लो। लगा लो, लगा लो। ओंठ फट गए हे तो बोरोप्लस लगा लो। अब वो तुरंत नहीं पटा है तो डोकरा पटा लो। ये का बात बोलत हो छोटे मालकिन? ये मोर से नहीं हो सके छोटे मालकिन, ये मोर से नहीं हो सके। नहीं प्रकाश, मैं सच में आपसे प्यार करने लगी हूँ प्रकाश। I love you Prakash, I love you. ए मनी, काय? अरे झउहा म गोबर नहीं हे त फेंकथस काबर? झउहा म गोबर नहीं हे त फेंकथस काबर? पूरा नहीं नहीं कहा था, जोजियाथस काबर? सुनत हस छोटे मालकिन, ते कहाँ बड़े घर के बेटी, अउ मैं कहाँ गरीब नौकर, ये मोर से नहीं हो सके। सही बात है। सुनते हो प्रकाश, प्रकाश में छोटे बड़े नहीं होती प्रकाश। बाग में तो फूल खिलते हैं लेकिन गुलाब जैसा नहीं। जी, बागों में फूल खिलते हैं लेकिन गुलाब जैसा नहीं। लड़के तो हजारों देखे प्रकाश, लेकिन आप जैसा नहीं। तुम्हारे यादों में कितने दिन हम काटे। कितने दिन काटे मनी? ऐसे खूबसूरत वाले लड़की को शकल को तो कुकुर चाटे। लगती है प्रकाश को हिंदी वर्ड समझ नहीं आ रही है। आज से मैं छत्तीसगढ़ी भाषा का उपयोग करती हूँ और प्रकाश को अपना बना लेती हूँ। थोड़ा मराठी सांग मैडम, मराठी में, मराठी में। सुना प्रकाश। हाँ? मैं तोला जब ले देखे हों ना पगला, मैं तोसे मया करे बर लगे हों प्रकाश। मोर मया स्वीकार ले ना प्रकाश। I love you Prakash. अरे, ओए, पत्ता गिरती नहीं। हाँ, हाँ, मुनी। लेकिन हवा गिरा देती है। गिरा देती है। लड़का बिगड़ता नहीं। हाँ, मुनी। लेकिन लड़की बिगाड़ देती है। सुनत हस छोटे मालकिन, ते एक अइसन मया जाल में फंसाए के कोशिश करत हस छोटे मालकिन, ये मोर से नहीं हो सके। नहीं प्रकाश, मैं तोर बिना जी नहीं सकूं पगला। यदि मोर प्यार नहीं स्वीकार ना प्रकाश, अउ जब ले मैं आए तब ले ये छोटे मालकिन, छोटे मालकिन करके मोर अपमान करत प्रकाश। चल प्रकाश, यदि मोर प्यार नहीं स्वीकार प्रकाश, तो मैं अपन भैया जी का शिकायत कर दूँ। भैया, जब मैं बगीचा घूमे बर गे रहेंव, त प्रकाश मोर इज्जत के साथ खिलवाड़ करे। हम तो गवाह। वाह छोटे मालकिन वाह, मैं तोला अच्छा समझत रहेंव, लेकिन ते मोला एक बात में फंसाथस। वो बात से अच्छा है छोटे मालकिन कि मैं कहीं जाके मर जाता। भैया कोई बताही रे। नहीं मरे, नहीं मरे। मैं तो बिल्डिंग ले कूद के मरता जानता हूँ। ये का कर रहे हो प्रकाश? मैं तो प्यार करे बर तोला कहे रहेंव ना, तोसे जबरदस्ती नहीं करे हों ना। सुना प्रकाश, मैं ही अपन जान दे देहूँ प्रकाश, काबर कि मैं तोसे प्यार के यही करत ना, मैं जान दूँ प्रकाश अपन जान। डरा गे ना, डरा गे, मत डरा ना, मैं तो खड़े हूँ। हे भगवान, आज मैं अगर छोटे मालकिन के मया ला नइ अपनात हूँ, त छोटे मालकिन अपन जान दे दिही। अउ छोटे मालकिन के मया ला मैं अपना लिहूँ, त ठाकुर रणधीर सिंह जान से मार दिही। आखिर मैं आखिर करूँ त आखिर करूँ का? एक इही ला कहे गे हे कि मारने वाला से बचाने वाला बड़ा होथे। एकर से अच्छा हे कि मैं छोटे मालकिन के मया ला अपना लेथों। सुन ना छोटे मालकिन। का? I love you छोटे मालकिन, I love I love you, I love you, I love you. सातों जनम। सावधान! वाहन धीरे चलाइए, पुलिया सोरटा है, वरना पुलिया भसक जाएगा। दांत खात खुजली के ईंट गांठ लगाई है, वक्त में काम आएगा। सातों जनम। ओए, जात रे वो सरपंच घर के टंगिया लाबे। बाबर मुनी। येला तू फांकी करहूं सब सुन। ए मुनी, अरे। रस्सी पे बाल्टी, बाल्टी पे जल। क्या जी? रस्सी पे बाल्टी, बाल्टी पे जल। ये टूरी टूरा प्यार हो गए थे, हमन आमा बगीचा डहन चल। चल। सुनत हस छोटे मालकिन? प्रकाश। बहुत समय हो गया छोटे मालकिन, अब मोला चलना चाहिए। हाँ प्रकाश, महूँ ला तो तोर संग मिले रहना बहुत समय हो गया प्रकाश, मोला घर जाना चाहिए प्रकाश। हाँ, तैं घर जाहूँ बोलत हस, लेकिन काली आबे दुनिया। काली? कहाँ जाना है प्रकाश? कहाँ मिलना है, बता दे। छोटे मालकिन, काली ना 12 बजे अमरैया में आबे। अमरैया में? हाँ। ये 12 बजे का था प्रकाश, मैं 5 मिनट पहले आ जाऊँ प्रकाश। अमरैया मत जाओ, खेतखला में जाहूँ गोबर बीनहूँ। ठीक है छोटे मालकिन। ये जात हँव प्रकाश, मैं तो जाए बर जात हँव पगला, लेकिन मोर दिल नहीं मानत हे प्रकाश। त संघरा चल देन, कोई ना जाए विचार हो। ठीक है छोटे मालकिन, मैं जात हूँ। काली मिलना है ना? हाँ। आना प्रकाश, धोखा मत देना प्रकाश। बाय। का हो भैया? कहाँ भागत हस लकर धकर हफड़ा के? मोला के भैया? हाँ? मैं तो घर जान जात हों गा। भैंसी मन आहे रे, मोला बांधे बर गा। कस रे? ओ भैंसी मन ला हमन बांधन जी सकत ते, ते बांध डारबे। ए बाबू, भैंसी मत बांध। त गा? वो ठाकुर का पंडरी बसिया हे, तेला बांधबे। ठीक है भैया, मैं जात हों गा। ए रे सेक्रेटरी, ओए। ये टूरा टूरी मन का कहत हे? हैं? 12 बजे वो दूसरा बगीचा अमरैया में जाना है। हाँ, हाँ, बोलिए। हम 12 बजे के पहले 9:30 बजे पहुंच जाना है। चले ठाकुर साहब, वही चले, चले। इसे तो साफ जाहिर है नाच गान में भुलाए हो, हमारे कारोबार में कोई ध्यान नहीं दे रहे हो। अरे सरकार, हमर कारोबार एकदम आगे की ओर चलत हे, नया काम और प्रगति की ओर चलत हे, ओकरे खुशी में नाचत हे। नया तरक्की की ओर चलत हे, कैसे बोले? नया तरक्की की। ओ, ऐसे तो तुम पर विश्वास है मुनीम। जी, जी। अब कल 12 बजे हमर बगीचा में टीवी लगने वाला है, टीवी। अरे तो टीवी से हमें क्या लेना देना मुनीम? जी, बाहर से, विदेश से कोई प्रशिक्षण ले रहा था सरकार, हमर बगीचा देखे खुश हो गए, वो प्रशिक्षण ले। एक बार ठाकुर साहब आही, तब ते बगीचा वहाँ पे ट्रेनिंग ले लेंगे। प्रशिक्षण देने वाला है? हाँ। कौन सी चीज की प्रशिक्षण होने वाला है? छत्तीसगढ़ में कलिंदर की उपजाऊ कम है, कैसे लगाना है, कैसे तोड़ना है, ओला बताहूँ। ओ, या तो फिर नया कारोबार तैयार हो जाएगा मुनीम। जी। चलो फिर हम भी प्रशिक्षण लेने चल जाएंगे। चलो, चलो, चलो। वाह ज्योति वाह, मैं तोला काली 12 बजे के समय दे रहेंव ज्योति, लेकिन ते अब तक नहीं आय। आजा ज्योति, आजा ज्योति। वाह ज्योति वाह, बहुत समय लगा दे ज्योति। प्रकाश, मैं तो आए बर तैयार होत रहेंव प्रकाश, एकरे सेती मोला लेट हो गे प्रकाश। तैयार होत रहे? ए 5 मिनट नहीं आय रहेस ना ज्योति, तो मोला ऐसे लगत रहिसे, कहीं ते मोला बइहा पगला बना के छोड़ तो नहीं देबे। प्रकाश, मोर मया तोर से जुड़े हे प्रकाश, मैं तोला कैसे भुला सकहूँ प्रकाश? सुन प्रकाश, मैं तो प्रेम में इतनी पगली दीवानी हो गे हूँ कि दिन अउ रात तोरे सुरता आथे प्रकाश। सुन का ज्योति। तुमको कह रहा है कि मैं प्रशिक्षण देने वाला है, लेकिन ये तो मेरी छोटी बहन ज्योति जैसा नजर आ रहा है। ज्योति है, ज्योति। बेटी ही प्रशिक्षण दे रहा है। वाह रे मुनीम, आज तूने भी कितना दिमाग से काम लिया मुनीम। लेकिन इस हरामजादे को देख, आज जिस पत्तल में खाया उसी पत्तल में फेंक दिया। इसे मैंने एक गरीब बालक समझ करके आश्रय दिया था, मेरे इज्जत से खिलवाड़ कर रहा है मुनीम। अरे धीरे जी, आज तुम लोगों ने क्या दिखाया है? तेरी हिम्मत कैसी, तेरी हिम्मत कैसी, तेरी हिम्मत कैसी हरामखोर। ले जा मुनीम, इसे मेरी नजर दूर कर दे मुनीम। ले जा मुनीम, इसे मेरी नजर दूर कर दे मुनीम। ले जा मुनीम, मेरी नजर दूर कर दे। ले जा मुनीम। तुझे छोड़ दी, तुझे छोड़ दी जाएगा, छोड़ दी जाएगा। अरे मुनीम, इसकी और सुनाई करो कि इसकी चमड़ी उधेड़ दो। हाँ, अरे, के मार। मोला मुसेरथस, तोला मुसेरथस। मोला मुसेरथस, तोरे नरी धपा रे। अरे मुनीम, इस हरामजादे को हमने एक गरीब बालक समझ करके आश्रय दिया था, हमारे इज्जत से खिलवाड़ किया, हमें दुनिया में मुंह दिखाने काबिल नहीं छोड़ा। हाँ, छोड़। लेकिन मुनीम, उसको पहाड़ी के नीचे फेंक तो दिए ना। फेंक दे सरकार। लेकिन मुनीम, किसी की नजर तो हम पर नहीं पड़ी ना? नहीं पड़ा सरकार। वहाँ कोई सबूत नहीं छूटनी चाहिए। कोई सबूत नहीं। चलो फिर यहाँ से 9, 2, 11 मुनीम। ज्योति ताई, चले जा ज्योति, चले जा। नहीं प्रकाश, मैं तोला छोड़ के, प्रकाश, मोला अकेला छोड़ के तो चले जा ज्योति। नहीं प्रकाश, मैं तो जिए मरे के किरिया खाय हंव पगला। तोला छोड़ के जाहूं त मैं कहां जाहूं प्रकाश? ज्योति नहीं। तोला मोला छोड़ के जाना पड़ी ज्योति। चले जा ज्योति, चले जा। अइसे जिद काबर करथस प्रकाश? मैं तोर बिना का जी पाहूं प्रकाश? नहीं ज्योति, मोला अकेला छोड़ दे ज्योति। अतना जिद करत हस ना, मैं जाए बर तैयार हंव प्रकाश, लेकिन मोर बात सुन ले प्रकाश, कि मोर घर म तेला लेगे बर आबे प्रकाश। मैं तो ये वचन करत हंव ज्योति, मैं तोला वादा करत हंव कि एक न एक दिन मैं तोला देखे बर जरूर आहूं। मैं जात हंव प्रकाश, लेकिन दिन अउ रात तोरे सुरता हे प्रकाश, मैं तोर बिना नइ जी प्रकाश, ते जल्दी मोला लेगे बर आ जाबे प्रकाश, मैं तोर रास्ता देखत रहिहूं। यहाँ क्या हो रहा है? यहाँ नाचा हो रहा है सर। नाचा हो रहा है कि तमाशा हो रहा है? नहीं सर, नाचा हो रहा है सर। देखो, सही ढंग से निपटाना, शांतिपूर्वक। ठीक है सर, परमिशन लिए ना सर। परमिशन लिए है? जी सर। अरे, तो हम तो 12 बजे तक दिए थे। अरे, आप कहीं बाहर गए होंगे ना सर। जी। साहब, बड़ा साहब था ना। अच्छा, ठीक है। सुन लो गांव वालों, सही ढंग से कार्यक्रम निपटाना, सही ढंग से देखना। ठीक है, ये बहुत हुल्लड़ करते हो। एक बार 1.5 पाव पीने वाले को सीधा अंदर करता हूँ। एक बोतल, 1.5 बोतल पीने वाले को आराम से छुट्टी कर देता हूँ। सुन लो, क्यों उसको अंदर करता हूँ। एक पाव 1.5 पाव पी करके बहुत हुल्लड़ करते हैं, झगड़ा करते हैं, अरे इसलिए उसे अंदर कर देता हूँ। एक बोतल, 1.5 बोतल पी करके आराम से सो जाते हैं। जब नशा उतरता है, आराम से अपने घर चल जाते हैं। इसलिए मैं खून कर देता हूँ। ठीक है, मैं फाइल चेक कर रहा हूँ। ठीक है सर। चलो यार, क्योंकि अभी की मैं नांदगांव जिला से ट्रांसफर होकर के मैं बेमेतरा जिला पर आया हूँ और थाना पड़ रहा है मेरा खमरिया, और खमरिया क्षेत्र पर जाने से पता चलेगा, क्योंकि उस एरिया में क्या चल रहा है, क्या नहीं, जब जाएंगे हे दोस्त, तभी मालूम पड़ेगा। खेत म हीरा मोती लगे, खेत म हीरा मोती लगे, खेत म जवान। लगता है खमरिया यही है। अरे, खमरिया पर लगा है, यही तो लग रहा है थाना, लेकिन ये अंदर में पता नहीं कौन है, कौन नहीं। अरे, अंदर लगता है कि हवलदार आराम से कुर्सी लगाकर सोया हुआ है। अरे, इनको इतना भी मालूम नहीं कि इस थाना में कौन आ रहा है, कौन जा रहा है, इनको इतना भी मालूम नहीं भाई। अरे, अंदर चल के देखना चाहिए। ओ हवलदार, अरे ओ हवलदार। ओ कोटवार, अरे तुमने बोला था बेटा हमारे गांव में दशहरा है, मैं एक बाटल लाऊंगा और एक देसी मुर्गा करके। अभी आ रहा है बेटा। ठीक है, कोई बात नहीं, थाने के अंदर रख दो। अरे, लगता है कि हवलदार खाने पीने वाला है। अरे बेटा, मालूम नहीं कि इसके पास कौन आया है। अरे वो हवलदार, अरे हवलदार, बेटा, ये स्टैंड अप का। अरे, इसमें कौन आ रहा है, कौन जा रहा है, मालूम नहीं। कितने साल हुआ हवलदारी कर रहे हो? 50 साल साहब। 50, उम्र कितना है? 40 साल। Shut up! बेवकूफ, बेवकूफ। किसने हवलदारी बना दिया तुझे? पढ़े हैं ना साहब, इसलिए बना है। उम्र देखो 50 साल, ड्यूटी देखो 40 साल, बेवकूफ कहीं का। सुनो हवलदार, नाम क्या है तुम्हारा? मेरा नाम? हाँ? पी के घोंडे। हो, पी के घोंडे। और पिताजी का नाम क्या है? पी के उंडे। अरे, इनका नाम पी के घोंडे है और इनके पिताजी का नाम सुनो तो पी के उंडे। वाह, गजब का है तुम्हारा ये। ओ साहब। हाँ। आप नए नए आए हो। अभी नया नया आया हूँ हवलदार। हम तो एक साथ रहेंगे साहब। वो तो बात बात है। आपका परिचय साहब? मेरा परिचय सुनना चाहते हैं हवलदार? जी साहब। मेरा परिचय है हवलदार, सुनो। जी। अरे बुझे हुए को कोयला कहते हैं हवलदार जी। जी साहब। बुझे हुए के क्या बोलते हैं? कोयला। अरे जले हुए को राख कहते हैं हवलदार। प्यार से हमें कहते हैं इंस्पेक्टर आकाश। बहुत अच्छा है साहब। सुने हवलदार, क्या बात है? इस एरिया में सब ठीक ठाक से चल रहा है ना? क्या बताएं साहब, इस एरिया की बात क्या बताएं? क्या बताएं? हमारे इस एरिया में ठाकुर रणजीत सिंह का चलता है साहब। ओ, रणजीत सिंह। जी साहब। अरे रणजीत सिंह है तो है कौन हवलदार? ओ, एक बहुत बड़ा है साहब। अरे उससे तो सब डरते हैं साहब। कईयों को लूटपाट करते हैं, कईयों को मर्डर करते हैं, किसी का जमीन हड़पते हैं साहब। अरे! फाइल निकाल कर देखो साहब, हर पन्ने पे उसी का नाम है साहब। फाइल निकाले से पता चलेगा, हर फाइल में ठाकुर रणजीत सिंह का ही नाम दर्ज चला है। हवलदार, सुनो हवलदार, अरे हम आए हैं हवलदार, उस ठाकुर रणजीत सिंह के पास कितना रुतबा है हम दिखाएंगे। बेटा जाएगा तो जाएगा क्या? जाएगा कहाँ? इसको बेटा बोल रहे हैं? उसको बोल रहे हैं साहब। अच्छा, रणजीत सिंह को। जी साहब। कोई बात नहीं हवलदार, चलो हम रणजीत सिंह की हवेली चलते हैं, उसका खैरत करते हैं। चलो हवलदार हमारे साथ। हवलदार, बहुत काफी बड़ा मकान लग रहा है हवलदार। हवलदार, अंदर आवाज लगा कर देखो कौन है अभी था। अरे कौन है? कौन है भाई? वाह, नमस्कार हवलदार। हमारे बड़े साहब भी आए हैं। ऐसे? हाँ। हाँ, अभी महीना नहीं पूरे, महीना पूरे दाम में तुंहर हफ्ता पहुंचा दूं। अब क्या हमें रिश्वत खाने का समझता है? तो पहली लग खात हो ना। हम नहीं खाते बेटा। हाँ। तुम्हारे ठाकुर साहब को बता देना, बाहर भेज देना कि हमारे साहब आए हैं। फटाफट बुलाना। सरदार, क्या हुआ मुनीम? हमारे घर के सामने हवलदार और इंस्पेक्टर आए हैं, आप ला बहिरी में बुलावत हे। ये क्या कर रहे हो मुनीम? मैंने कहा उनका हफ्ता दे देना, वहीं से उनका निपटारा कर देना था। हफ्ता नहीं लेंगे बोलते हैं, आपको बुला रहा है सरकार। ये क्या कर रहे हो मुनीम? सच कह रहा हूँ सरकार। अरे प्यासा कुएं के पास जाता है। हाँ। कुआं नहीं जाता प्यासे के पास। नहीं जाए, नहीं जाए। जरूरत होगा तो आएगा। हाँ। ओ साहब। ओ हवलदार। बहुत देर हो गया साहब, अभी तक के बाहर नहीं आ रहा है, लगता है वो लोग नहीं आएंगे। चलो अंदर चलते हैं। अंदर चल के पता लगा जाए। चलो हवलदार। ओ, नमस्कार, नमस्कार ठाकुर साहब, नमस्कार। कहो इंस्पेक्टर, क्या बात है? सुना है कि ठाकुर, कि आपकी एरिया में बहुत ही, आपका ही नाम बहुत वाहवाही चल रहा है ठाकुर। वो तो होगा इंस्पेक्टर, अपन आखिर है ठाकुर रणजीत सिंह। ओ ठाकुर रणजीत सिंह, लेकिन हम तुझे गिरफ्तार करने के लिए आए हैं। वाह इंस्पेक्टर वाह, ठाकुर रणजीत सिंह को गिरफ्तार, लेकिन मुझे कौन से जुर्म में गिरफ्तार करना चाहते हो इंस्पेक्टर? अरे ठाकुर रणजीत सिंह, इस एरिया में किसी का लूट, किसी को मार, किसी का जमीन हड़प के इस जुर्म में आपको गिरफ्तार करने के लिए आया हूँ मैं। वाह इंस्पेक्टर वाह, ये क्या कर रहे हो इंस्पेक्टर? कानून के रखवाले होते भी शायद तुमको ये मालूम नहीं है, जब तक कानून के पास कोई सबूत नहीं है, किसी का कुछ नहीं कर सकते। भला मैं किसी गरीब आदमी को क्यों मार काट करूं? भला मैं किसी गरीब आदमी से लूटपाट क्यों करूं? भला मैं किसी गरीब आदमी का कत्ल क्यों कर दूं? यदि मैंने ऐसा कर भी दिया इंस्पेक्टर, तो तुम्हारे पास सबूत क्या है इंस्पेक्टर? अरे ठाकुर रणजीत सिंह, आज सबूत की बात बोल रहे हो साहब ठाकुर रणजीत सिंह? मेरे पास सबूत नहीं हुआ तो क्या हुआ? एक न एक दिन सबूत मिल गया ठाकुर, इसी हवेली से आपको घसीटते हुए नहीं ले जाए ना, तो मेरा नाम इंस्पेक्टर आकाश नहीं। ऐसे ऐसे इंस्पेक्टर कितनों आए, कितनों चले गए। अरे ओ मुनीम, हाँ जी। चला आया था हमें गिरफ्तार करने। गिरफ्तार करने। वो भी बिना सबूत के। सबूत के। लेकिन मुनीम, जी। ये इंस्पेक्टर बहुत तेज तर्रार लगा रे। बहुत तो। और ये इंस्पेक्टर जब तक हमारे इलाके में रहेगा, हाँ। हमारे कारोबार को चलने नहीं देगा मुनीम। इसलिए इसको भी अपने रास्ते से साफ कर देंगे। सरकार, तो इंस्पेक्टर ला कौन साफ करही? अरे मुनीम, जी। जब तुम दो लोग हो तो दोनों मिलकर उसका साफ करना। हाँ, हाँ, दादा। हम नानचुक कुकरी ल नहीं मार सकन, त ओला कहाँ मारबो? ये क्या बोले मुनीम? सच कहा तो सरकार। अरे डरपोक, जब तुम लोग नहीं सकते तो एक जल्लाद है शेर सिंह, उनको तत्काल फोन लगाओ। हाँ। और स्पष्ट बता देना कि जो हमारे इलाका में नया इंस्पेक्टर आया है, हाँ जी। उसका कत्ल करना है। कत्ल करना है। जितना पैसा लगे हम देने को तैयार है मुनीम। जी, जी। तत्काल फोन लगाओ मुनीम। हाँ। इतना मार मारहूँ ना एक आध दिन, तोर दिमाग होश में आ जाही। कहाँ धर के घुमा दे? जल्दी लगा। हाँ, हेलो। हेलो। हाँ। हाँ, कौन बोल रहे हैं? हाँ, मैं मुनीम बोल रहा हूँ, मुनीम। मुनीम बोल रहे हो? हाँ। मैं शेर सिंह बोल रहा हूँ, बोलो क्या काम है? जी, जी। अभी वर्तमान में अभी कहाँ से बात करत हो? अभी मैं रायपुर से बात कर रहा हूँ। बाथरूम से बात कर रहे हो? अरे मैं खुद रायपुर से बोलता हूँ, बाथरूम से बोलता हूँ। टावर कटा थे जी, टावर कटा थे। तो टावर में रहो ढंग से। हाँ, ये का है? हाँ। हमारे एरिया में थाना में नया नया इंस्पेक्टर आए साजा में। अच्छा। ओला हंसिया पोइना है। अरे भाई, हंसिया नहीं बोलते उसको, खंजर बोलते, खंजर। हाँ, हाँ, खंजर, खंजर, खंजर। लेकिन खोखा लगेगा बेटा। इतना? पांच खोखा लगेगा। ते पांच खोखा कथस, मैं तो 10 खोखा दूंगा। कौन सा 10 खोखा का बात कर रहे हैं? माचिस खोखा। अरे भाई, खुद माचिस खोखा का बात नहीं कर रहा मैं। हाँ। रुपए 5 करोड़ लगेगा, रुपए 5 करोड़, तब तुम्हारा काम होगा। हाँ, रोकड़ा, रोकड़ा, उसने हाँ। कहते पैसा खुद डोकरा। चल, आने के बाद एडवांस मिल जाएगा। चलो, ठीक है, चलो, आता हूँ मैं। किसने मुझे याद किया रे? ए! इतना जम के मत चमका, यहाँ बहुत बड़ा धोखा है। अच्छा। ये साइड में तुम क्यों भौंका है? बेवकूफ, मैं अभी अभी आया हूँ और तू मुझे बोल रहा है। धोखा, धोखा। हमारे रणजीत सिंह ठाकुर आपको याद किया है। ओ, चलो तो फिर। चलो, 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 चलो। आ गए रे मुनीम? हाँ, आ गया, आ गया। ओ, शेर सिंह। ठाकुर रणजीत। हाँ, शेर सिंह। और बताओ, क्या हाल चाल है? क्या हाल चाल बताए शेर सिंह, जब से हमारे इलाका में एक नया इंस्पेक्टर आया है, हमारे कारोबार को पूरा चौपट कर रखा है शेर सिंह। ओ, तो तुम एक छोटे से इंस्पेक्टर से डर रहे हो? अरे, डरने वाली बात शेर सिंह, यदि डर जाते तो हम इतना बड़ा कदम नहीं उठाते। अच्छा, तुम बेफिक्र रहो ठाकुर। हमारे मुनीम ने तो तुम्हें सब कुछ बता दिया है ना? हाँ, वो बात तो ठीक है। अरे मुनीम, एडवांस की रकम दे दो मुनीम। हाँ, यानी पैसा दे रे, कौन धरा रहते? पैसा धरा था चो। ये लो 5 करोड़ और बाकी काम होने के बाद। अच्छा मुंशी। चलो। अरे सुनो तो, अरे उस इंस्पेक्टर को कोई तस्वीर है क्या? तस्वीर? हाँ, हाँ। अरे हम खुद स्वयं जाएंगे, उसको क्या तस्वीर लगेगा, हम आपको दिखाएंगे। चलो तो चलो, फिर। चलो, चलो। अरे यहाँ से कट रहे? ओए! वो सामने खड़ा है, वो कौन है रे? ये खाने पीने वाला हवलदार है। ओ, उसे रास्ते से भगा जल्दी से। अरे हमारे पास आइडिया, उसको हम अभी तुरंत भगा देते हैं। चोर, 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 अरे चोर! बहुत ही दिमाग वाला है। अरे देखो। ओ। वो चकमा देकर भाग गया। ये तो अकेला सोया हुआ है। अब देखता हूँ इंस्पेक्टर को मारने से मुझे कौन रोकता है। ओ, डंडा। अरे फेंको इसे। ओ, अब देखता हूँ मैं इंस्पेक्टर को मारने से मुझे कौन रोकता है? वाह आकाश, तोला तो अपन प्यारा प्राण के भाई समझत रहेंव आकाश, लेकिन तहीं मोर कत्ल करे में पहुंच गे। नहीं। का करूं भैया, मोला तोला मारे बर कोनो सुपारी दे भैया। वाह आकाश, इतना भी तैं नहीं समझे भाई। आज अगर पुरखा के माला ला बाबूजी हमर गला में नहीं डालतिस प्रकाश, तो ना जाने मोर आज तो कत्ल ही कर दे रहे। सुनत हस भैया, ये दुनियादारी की बात छोड़ भैया, बहुत दिन बाद मिले हन। अब बता, घर डाहन सब बने बने हे ना? आकाश, प्रकाश, सुनत हस प्रकाश? हाँ भैया। ये घर के बात बोलत हस प्रकाश। प्रकाश, का बता प्रकाश, घर में मोर बाबूजी के आज भैया कत्ल होगे आज। हमर बाबूजी के आज हत्या होगे। अरे बात मोला आज पता चलत हे। प्रकाश। हाँ भैया। सुनत हस प्रकाश, आज बाबूजी के हत्या होगे हे प्रकाश। आज तोला एक मोर बात माने बर तोला पड़ही प्रकाश। का बात हे भैया? सुन प्रकाश, आज जो सुपारी दे रहिस, तेन सुपारी देने वाला है तो है, वो है कौन प्रकाश? मोला पूछो भैया, वो सुपारी देने वाला कोई दूसर नहीं भैया, ठाकुर रणजीत सिंह आय। आज सबूत के बात बोलत रहे ना ठाकुर रणजीत सिंह, आज तो मोर पास सबूत भी मिल गे ठाकुर रणजीत सिंह। प्रकाश। हाँ भैया। आज मोला एक साथ दे भाई, वही ठाकुर रणजीत सिंह एक दिन मोला सबूत के बात बोलत रहिस, आज सबूत बन के तैं मोर साथ ओकर और दोनों भाई मिलके ओकर खैर और बाबूजी के मृत्यु के बदला लेथन भाई। हाँ भैया, बाबूजी के हत्या के बदला जरूर लेबो भैया। तैं आगे आगे निकल भाई, मैं पाछे से हवलदार के साथ आथों भाई। ठीक है भैया। अरे ओ मुंशी, मेरा काम हो गया रे। हाँ। पैसा हम हवेली पे देंगे। चलो। हाँ मुनीम। हमारे रास्ते का कांटा सांप। शाबाश मुनीम। मुनीम जी। सबको बाकी का रकम दे दो। हाँ। सरकार। क्या हुआ मुनीम? बाकी रकम दे बर देबो सरकार, लेकिन हमला सबूत चाहिए। सबूत? हाँ। इसमें सबूत की क्या जरूरत है मुनीम? उनके साथ तो तुम स्वयं गए थे ना। गे रहेंव, फेर मैं थाना के अंदर में नी गे रहेंव ना। ओ, तुम थाना के बाहर थे। हाँ। शेर सिंह थाने के अंदर गया। अंदर। इंस्पेक्टर का कत्ल किया। कत्ल किया। इसको तुमने अपने आंखों से नहीं देखे हो। नहीं देखे हो। तब तो सबूत जरूर ले लो मुनीम। हाँ। बाकी पैसा देने से पहले हमला सबूत दो। ओ, तो तुम्हें सबूत चाहिए? अच्छा, एक मिनट रुको, ये पकड़ो, ये भी पकड़ो बेटा, ये भी पकड़ो। और सबूत चाहिए? और तो ये भी पकड़ो। सरकार! क्या हुआ मुनीम? वो जल्लाद सिंह नोहे सरकार, वो हरे प्रकाश। ये क्या कर रहा है मुनीम? अपने आंखों से देखो सरकार। प्रकाश? अरे इसे तो तुमने मारकर पहाड़ी के नीचे फेंक दिए थे ना? फेंके रहे। अरे तो ये बचा तो बचा कैसे? मालूम नहीं। ये क्या कर रहा मुनीम? हम सच कहाथन सरकार। क्या तुम लोग ही तो लापरवाही तो नहीं किए? नहीं करे सरकार, ओला कुट कुट ले मारे रहेन, नरी ल मुसके रहेन, कैसे जीगे पता नहीं। क्या किया जाए मुनीम? सरकार, ओ डहर प्रकाश खड़े हे, इंस्पेक्टर हे, हवलदार हे, अभी में मौका है, चलो भागा जाए। ये क्या कर रहे मुनीम? अरे मुनीम, हमने तो इंस्पेक्टर को मारने के लिए सुपारी दिए थे रे। हाँ। ये लोग बच कैसे गए रे? पता नहीं। ऐसे में तो दाल में कुछ काला नजर आ रहा है मुनीम। सरकार। अब क्या किया जाए मुनीम? तैसे भी छत्तीसगढ़ पूरा खोखला हो गया, पूरा में कट रहे। चलो हमारे देश चले जाते हैं। तुम भी ठीक कह रहे हो मुनीम, ऐसे भी वास्तव में हमारे छत्तीसगढ़ को तो हमने तो पूरा लूटपाट करके पूरा खोखला कर दिया। अब यहाँ कुछ नहीं बचा। क्यों ना फिर भागा जाए? चलो, भागो, चलो। चलो। नहीं प्रकाश, नहीं, नहीं प्रकाश, कानून ला अपन हाथ में मत ले प्रकाश। कानून, कानून, कानून। भैया, ए कानून ओ दिन कहाँ गे रिहिस भैया? जे दिन हमर बाबूजी के हत्या हो गे। कानून एला धारा के हिसाब से सजा दिही प्रकाश, लेकिन अपन हाथ में कानून ला मत ले प्रकाश। नहीं भैया, नहीं। ए, मार, अच्छा। प्रकाश, आज तोर भैया तोर सामने में खड़े हे। एकर खैर मैं निकालहूं भैया, लेकिन कानून ला अपन हाथ में मत ले प्रकाश। ठीक है भैया, आप मन पहला हथकड़ी लगा भैया। ओहो यार, हथकड़ी लाए हो, लगाओ जल्दी से हथकड़ी। सरकार ला बांधा दे रहे हैं। सुनो हवलदार, इनके हवेली में दो और चमचे थे ना, वो कहाँ गए? उनको भी ढूंढ कर लाओ, इसी हथकड़ी में लगा दो। ताबा बांधा था। ओ ठाकुर, अब आया ना ऊंट पहाड़ के नीचे। कहा था कि कानून का हाथ छोटा होता है, आज देखा ठाकुर कि कानून का हाथ कितने लंबे होते हैं। मान गए इंस्पेक्टर, वास्तव में मैं तो अपने धन के घमंड में अंधा होकर के तुम्हारी कानून को बहुत छोटा समझा था। आज मेरी घमंड का चकनाचूर हो गया और तुम्हारे कानून की जीत हो गई। लेकिन मुझे एक बात समझ नहीं आ रहा है कि तुम प्रकाश से मिले तो मिले कैसे, इंस्पेक्टर? प्रकाश की बात कर रहे हो ठाकुर? प्रकाश तो मेरा छोटा भाई है ठाकुर, छोटा भाई। इसीलिए तुम लोगों ने मेरे लिए ऐसे जाल बिछाए। अगर सुनो ठाकुर, लेकिन जेल तो जाना पड़ेगा ना। अगर जेल जाने से पहले अगर तुम्हारी ख्वाहिश अगर है तो मुझे बोल दे, वो ख्वाहिश भी मैं पूरा करने के लिए चाहता हूँ। आप ख्वाहिश पूछ रहे हो इंस्पेक्टर, मेरा एक ही ख्वाहिश है, जिस प्रकार तुम्हारे भाई प्रकाश ने मेरी बहन ज्योति से प्यार किया है, उस प्यार को यदि पति पत्नी के रूप में स्वीकार कर लेते तो अच्छा होता इंस्पेक्टर। वाह ठाकुर वाह, तोला याद है ठाकुर, ये प्यार के खातिर मैं तोर पैर में गिर के तोर से गिड़गिड़ात रहेंव, भीख मांगत रहेंव ठाकुर। लेकिन ते मोला मार पीट के बाहर निकाल दे। मान गए प्रकाश, वास्तव में मैं तो अपने धन के घमंड में अंधा होकर के तुम दोनों की प्यार को गरीबी अमीरी, ऊंच नीच की भेदभाव की नजरों से देखा। आज तुम्हारे प्यार की जीत हो गई और मेरे घमंड का चकनाचूर हो गया। भैया, आज मैं का देखत हंव भैया? ठाकुर खानदान के नाम ला आज तो ते मिट्टी मिला के रख देस भैया। धन दौलत ला अतना सकले रहिस, उही कोई गरीब ला देतेस भैया, हमर कुल के नाम रोशन होतिस भैया। वाह मेरी बहना, आज तूने भी प्रकाश के प्यार में पड़ करके छत्तीसगढ़ की संस्कृति में ढल गई। मान गई मेरी बहना। क्या बताऊं मेरी बहन, मैंने छत्तीसगढ़ वासियों को बहुत भोला भाला समझा था और उस भोले भाला की नाजायज फायदा उठा करके मैं बहुत लूटपाट किया, जिसकी सजा मुझे मिल रही है मेरी बहन। ऐसे काम करेस भैया, आज मोला अफसोस होथे भैया कि आज मैं तोर बहिनी हरों, तोर जैसे पापी ला चुल्लू भर पानी में डूब। नहीं बहन, ऐसे मत कहो मेरी बहन। हाँ भैया। आज तुम्हारे प्यार की जीत हो गई मेरी बहन। मैं अपने आप को कानून के हवाले करने के पहले तुम्हारे हाथ, प्रकाश के हाथ सौंपना चाहता हूँ मेरी बहना। हाथ सामने बढ़ाओ मेरी बहना, सामने आओ प्रकाश। जिस प्रकार एक दूसरे से प्यार किए हो, उस प्यार को जिंदगी भर निभाना। अरे मुनीम, तोरो कोई ख्वाहिश हे का रे? हाँ। का जती रे? ते तो लकर धकर सकरी बांध डरे। मोर सामान भुला गे। हाँ, सामान भुला गे। डगरी में टंगाए हवे हवलदार। का जती? मोर चिरा वाले चड्डी। ओला काकरो हाथ में भेजवा देबे। अब कोई आदमी नइ आही, ओला पोस्ट में डाल देबे, मैं एटीएम से निकाल।